जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे सतनाम यात्रा में। मैं सोना चतुर्वेदी आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर सतनाम यात्रा ला देखथो। अउ आज हमर सतनाम यात्रा ह 20,000 सब्सक्राइबर हो गे संगवारी हो। अउ 2 महीना हो गे रिहिस आप मन के बीच में वीडियो नहीं लात रहे हन, ओकर लिए मैं ह माफी मांगथों। अब अवइया वीडियो मन ला अपन बढ़िया देखहू अउ अपन मया दुलार ला बढ़िया दूहू संगवारी। संगवारी हो, आप मन ह जानथो कि आप मन के बीच में हमन घासीदास बाबा जी के जो सत महिमा हे, ओला आप मन के बीच में रखत रहे हन, आप मन ल बतात रहे हन, जेकर माध्यम से बतात रहे हन, वो ग्रंथ के माध्यम से आप मन ल बतात रहे संगवारी हो। जो ग्रंथ के नाम हे सतनाम सत ग्रंथ नाम हे, जेकर रचयिता हे नागेश्वर दास टंडन जी। नागेश्वर दास टंडन जी ह अपन जो ग्रंथ हे, वो ग्रंथ में गुरु घासीदास बाबा जी के संपूर्ण जीवन के बारे में लिखे हे। ओकर साथ साथ अपन ग्रंथ में ही कविता, सोरठा, दोहा, चौपाई, मंगल भजन, पंथी गीत, कविता, ये बहुत से ऐसे जो है वो सब चीज ला नागेश्वर दास टंडन जी हो ग्रंथ में लिखे हुए हे। उही ग्रंथ में से मैं हा आप मन के बीच में एक ठन दोहा ला लानत हूँ। अउ वो दोहा ला आप मन ह बढ़िया ध्यानपूर्वक सुनहू अउ ज़्यादा से ज़्यादा लाइक अउ कमेंट करहू अउ सबसे ज़्यादा संगवारी हो अपन जीवन में ओला लाने के कोशिश करहू। तोर काया काचा माटी के समान, तोर काया काचा माटी के समान, कब आही कब जाही गा। तोर काया काचा माटी के समान, कब आही कब जाही गा। जियत भर ले खा ले पी ले, जियत भर ले खा ले पी ले, यहीं के यहीं रह जाही गा, यहीं के यहीं रह जाही गा। संगवारी हो, जो नागेश्वर दास टंडन हे, वो संत समाज ला अपन दोहा के माध्यम से संदेश देना चाहत हे, अइसे संदेश दे हे कि हे संतों, हे मानव, इस संसार के मानव, ये तोर तन हे, ये तोर तन हे, वो कच्चा माटी के समान हे, कच्चा मिट्टी के समान हे। काबर कि संगवारी हो, कब जन्म लेबो, कब मर जबो, एकर कोई पता नहीं हे। ये तन ही कच्चा मिट्टी के समान हे। काबर कि ये धरती में जन्म ले हन, ये धरती में जन्म ले हन, त जन्म ले हन, त जन्म के साथ साथ मृत्यु ह घलोक लिखा गे संगवारी हो। जन्म के साथ साथ मृत्यु ह घलोक लिखा गे, कब आबो, कब जाबो, वहू ह लिखा गे हे। ओकर सेती नागेश्वर दास टंडन जी कथे कि हे संतों, ये शरीर कच्चा मिट्टी के समान, कच्चा माटी के समान हे, कब आबे, कब जाबे, काकरो ठिकाना नहीं हे, कब आही, कब जाही, तेकर काकरो ठिकाना नहीं हे। ये शरीर के घलो कोई ठिकाना नहीं हे। अउ ये शरीर के हम इतना घमंड करथन के पूछ मत, इतना घमंड करथन के पूछ मत कि जानो मानो ये शरीर ये धरती में रहेच रही, माड़े रही, कभू कभू एकर नाश नहीं हो सके। ऐसे हमन अपन घमंड करथन, लेकिन हमला घमंड नहीं करना हे। नागेश्वर दास टंडन जी कथे कि जियत भर ले खा ले पी ले। संगवारी हो कि जियत भर ले, जियत भर ले खा ले पी ले, हंस ले गोठिया ले, रेंग ले पहिन ले ओढ़ ले, काबर कि जतिक धन संपत्ति दौलत कमा हस, ये इहिंचेच के इहिंचे रही ना, वो हमर संग में नहीं जाए। काबर संग में नहीं जाए? काबर कि हम तो मुट्ठी बांध के आए हन संगवारी हो, अउ हाथ पसार के जाबो। काबर कि जो संग में जाते त सबो रपोट के नहीं लेके जाते, जिहाँ जाते नहीं, परलोक जाते, वहाँ सबो बटोर के लेके जाते, कोई चीज के कमी नहीं होती संगवारी हो, जो अपन घर बसा लेते, लेकिन नहीं संगवारी हो, ऐसे नहीं हो सके। जियत भर के मोह माया हे, जियत भर के दौलत हे, जियत भर के बेटी बेटा हे, जियत भर के संसार हे, अउ जियत भर ला ये संसार के सब चीज के भोग ला भोगबे, सुख ला भोगबे, लेकिन मरे के बाद में कोई तोर संग में नहीं जाए। ओकर सेती नागेश्वर दास टंडन जी ह अपन दोहा में कहे हे, अपन दोहा के माध्यम से संत मन ल समझाए हे कि जियत भर ले अच्छा कर्म करो, जीते जियत अच्छा कर्म करो। केवल कर्म ही पहचान हे, कर्म से इंसान के पहचान होथे। धन से, पूंजी से, दौलत से, लोग से, लेखा से पहचान नहीं होथे, ते केवल धर्म, कर्म से ही पहचान होथे। अगर हमर कर्म अच्छा रही, त हम लोगन मन हमला जानही, अउ हमर कर्म अच्छा नहीं रही, तो हम संसार से चले जाबो, त हमर नाम घलो भुता जाही। तो संगवारी हो, इस प्रकार से नागेश्वर दास टंडन जी ह समाज ला, मानव तन ला, मानव समाज ला संदेश दे अपन दोहा के माध्यम से। अउ मैं ह आप मन के बीच में एला रखे हूँ। तो आप मन ला अगर ये दोहा अच्छा लगिस होही तो आप मन बढ़िया लाइक अउ कमेंट करहू अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।